नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। ताःहाकःगु अस्थिरता लिपा देय् आः स्थायित्वया जगय् तीव्र विकासया लँपुं न्ह्याः वंगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया दाबी। न्यागू विकास क्षेत्र अन्तर्गत दुगु क्षेत्रीय प्रशासन ज्याकूत खारेज। कानूनया अभावय् थःपिन्सं ज्या याये मफुगु बेपत्ता यानातःपिं मनूतय्गु छानबिन आयोगया धापू। ख्वपया बिस्का जात्रा बुधबारनिसें न्ह्यात। बिहिबाः भैलद्यःया रथयात इनाच्वं सालाः गाःहिति थ्यंकल। टोखाय् बिस्का नखःया तयारी पूरा। व बिना सम्झौता बेलायत ईयूपाखें पिहां वनीबलय् ब्वलने फुगु अस्तव्यस्तताया स्थिति खुलाया लागि चिलावन। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं ताःहाकःगु अस्थिरता लिपा देय् आः स्थायित्वया जगय् सुदृढ सुव्यवस्था व तीव्र विकासया लँपुं न्ह्याः वंगु धयादीगु दु। बिहिबाः ख्वपय् सैनिक अधिकृततय्गु दीक्षान्त समारोहयात सम्बोधन यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं समृद्ध नेपाल, सुखी नेपालीया राष्ट्रिय आकांक्षायात साकार यानाः राष्ट्र विकास यायेगु संकल्प दुगु धयादिल। अथे हे वय्कलं विकासया निंतिं सुरक्षा व सुरक्षा सुदृढीकरणया निंतिं विकास मदय्कं मगाःगु बिचाः नं तयादिल। प्रधानमन्त्री ओलीं देशय् विद्यमान सुरक्षा चुनौती व भविष्य तकं ब्वलने फइगु थीथी सुरक्षा खतरायात सामना यायेत नेपाली सेना व आन्तरिक शान्ति सुरक्षा लिसें सम्बद्ध निकाय तकं सदां सजग व सतर्क जुइमाः धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं नेपाःया एकीकरण व नेपाली सेना लिसेया सम्बन्ध अन्योन्याश्रित दुगु खँ कुलादिल। प्रधानमन्त्री ओलीं राष्ट्रिय एकता व राष्ट्रिय हिततय्गु संरक्षण यायेगु ज्याय् नेपाली सेनां न्हापांनिसें हे उल्लेखनीय ज्या याःगु स्पष्ट यानादिल। नेपाली सेना सदां संवैधानिक सरकारया मातहत व निर्देशनय् थःयात व्यावसायिक व मर्यादित संगठनया रूपय् स्थापित यानाच्वंगु वय्कःया धापू दु। प्रधानमन्त्री ओलीं थःगु विशिष्ट सांगठनिक क्षमताया आधारय् देय् दुने विपद व्यवस्थापन, राष्ट्र निर्माणया ज्यात, नागरिक सैनिक सम्बन्ध विस्तार व राष्ट्रिय संकटय् नेपाली जनताप्रति बफादार जुयाः नेपाली सेनां ज्या याना वयाच्वंगु धयादिल। जनताको सुरक्षा मामिलामा सम्भावित खतराहरूको पूर्वानुमान गर्न सक्ने तथा राष्ट्रिय चुनौतीहरूको सही आकलन गरी जटिल सुरक्षा खतराहरूबाट नेपाललाई सुरक्षित राख्न सक्ने नेतृत्ववर्ग आजको आवश्यकता हो। बुधबार सैनिक अधिकृततय्गु 57 क्वःगु दीक्षान्त समारोह जूगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं करया विषयलय् मिले मजूगु व अस्पष्ट जूगु छुं छुं विषययात समाधान यायेत सरकार तयार दुगु धयादिल। बिहिबाः येँ नेपाल उद्योग वाणिज्य महासंघया साधारण सभाया उलेज्या यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं संघीयता कार्यान्वयनया झ्वलय् करय् छुं छुं समस्या दुगु धयादिसें थ्व विषय आग्रह पूर्वाग्रहया रूपय् काये मज्यूगु व सरकारं थुकियात समाधान यायेगु धयादिल। नेपालय् लगानीया वातावरण गुलि जूगु दु धकाः लगानी सम्मेलनं हे पुष्टि याःगु धयादिसें वय्कलं नेपालय् लगानी यायेत विदेशी लगानीकर्ता नं उत्साहित जूगु जिकिर यानादिल। प्रधानमन्त्री ओलीं सरकार सार्वजनिक निजी साझेदारी पीपीपी ज्या यायेत इच्छुक दुगुलिं पीपीपीया लागि निजी क्षेत्र सिबें सरकार अप्वः उदार जूगु जिकिर यानादिल। अधिकार, अवसर, सहुलियत, वातावरण फुक्क बीगु पक्षय् सरकार दुगु धयादिसें प्रधानमन्त्री ओलीं उद्योगी व्यवसायीयात छम्ह मेम्हसिगु तुति सालेगु ज्या मयायेत नं इनाप यानादिल। खोला पनि थियो, स्टिमर पनि थिए, तर चल्दैन थियो पहिले। अहिले चल्छ। बारी पनि थिए, मान्छे किसान पनि थिए, तर त्यस्तो उत्पादन हुँदैन थियो जो अब हामी गर्दैछौँ। ज्याझ्वलय् महासंघया नायः भवानी राणां सरकारं व्यवसाय यायेगु वातावरण दय्केमाःगुलिइ बः बियादिल। अथे हे वय्कलं विकासया लागि सरकारं न्ह्याकूगु कार्ययोजनाय् निजी क्षेत्र उत्साहित जूगु धयादिसें थुकिं न्ह्याबलें ग्वाहालि दइगु स्पष्ट यानादिल। समृद्ध नेपाल, सुखी नेपालको दीर्घकालीन सोच लिएर आएको योजनाले अगाडि सारेको दीर्घकालीन सोचको मार्गचित्रण हामीलाई साँच्चिकै उत्साहित बनाएको छ। ज्याझ्वलय् महासंघं महासंघया पुलांम्ह नायः महेशलाल प्रधानयात लाइफटाइम अचिभमेन्ट अवार्डपाखें सम्मानित नं याःगु खः। अथे हे चण्डीराज ढकालयात नं विशेष सम्मान याःगु खः। सरकारं न्यागू विकास क्षेत्र अन्तर्गत दुगु क्षेत्रीय प्रशासन ज्याकूत खारेज याःगु दु। मन्त्रिपरिषद्या बैठकया निर्णय सार्वजनिक यायेत बिहिबाः सिंहदरबारय् याःगु पत्रकार सम्मेलनय् सरकारया प्रवक्ता लिसें सञ्चार व सूचना प्रविधि मन्त्री गोकुल बास्कोटां न्यागू क्षेत्रीय प्रशासन ज्याकू खारेज जूगु जानकारी बियादिल। मन्त्रिपरिषद बैठकं दिपायल, धनकुटा, हेटौँडा, पोखरा व सुर्खेतय् दुगु क्षेत्रीय प्रशासन ज्याकू खारेज याःगु मन्त्री बास्कोटां धयादिल। इपिं फुक्क ज्याकुथि दुगु सम्पत्ति सम्बन्धित प्रदेशया मुख्यमन्त्री लिसें मन्त्रिपरिषद्या ज्याकू अन्तर्गत वनीगु वय्कलं धयादिल। बैठकं प्रदेश सरकारं ब्यूगु सार्वजनिक बिदाय् आः संघ अन्तर्गतया ज्याकुथिइ नं बिदा बीगु निर्णय याःगु दु। मन्त्री बास्कोटाया कथं स्वनिगलय् धाःसा गृह मन्त्रालयया निर्णय कथं बिदाया निर्णय जुइ। निजी क्षेत्रया नेतृत्वय् मिनी ग्रिड ऊर्जा पहुँच परियोजनाया लागि विश्व बैंकपाखें वइगु 7.61 मिलियन अमेरिकी डलर ग्वाहालि कायेगु निर्णय जूगु वय्कलं धयादिल। बैठकं निषेधित क्षेत्र सम्बन्धी संशोधित सूचं नेपाल राजपत्रय् पिकायेगु नं निर्णय याःगु मन्त्री बास्कोटां जानकारी बियादिल। पत्रकार सम्मेलनय् वय्कलं सरकारी चिकित्सकतय्गु आन्दोलनप्रति आक्रोश प्वंकादिसें डाक्टरतय्सं मर्यादा हाचां गायेगु खःसा सरकार बाध्य जुयाः कारबाही प्रक्रिया सुरु यायेगु ख्याच्वः नं बियादिल। अथे हे सरकारी जग्गा व्यक्तिया नामय् वःगु प्रकरणया विषयलय् नं मन्त्री बास्कोटां सरकारी जग्गा व्यक्तिया नामय् वःसा व सरकारं लित काइगु स्पष्ट यानादिल। नेकपाया महासचिव विष्णु पौडेलया नं जग्गा दुगु विषयलय् वय्कलं पौडेल हे पीडित जूगु धयादिल। प्रारम्भिक तहलय् नक्कली भ्वं दय्काः जग्गायात निजी याःपिन्त कारबाही जुइ धकाः वय्कलं धयादिल। किन्नु नै संलग्नता हो र? त्यस्तो त धेरै होला त्यसबारे। कैयौँ मुद्दा अदालतमा नि परिरहेका छन्। उहाँलाई त झुक्क्याइएछ नि, त्यही होइन? त्यस हिसाबले हेरौँ। 10 दँया सशस्त्र जनयुद्धया झ्वलय् जूगु जघन्य घटना छानबिन यायेत गठन जूगु बेपत्ता यानातःपिं मनूतय्गु छानबिन आयोगं 4 दँ व 2 लाया इलय् थःपिन्सं याःगु ज्याया प्रतिवेदन सार्वजनिक याःगु दु। आयोगं यल पुचय् च्वंगु थःगु ज्याकुथिइ बिहिबाः पत्रकार सम्मेलन यानाः प्रतिवेदन सार्वजनिक याःगु खः। आयोगया थप जूगु कार्यकालया अन्तिम दिं बिहिबाः आयोगं थःपिनिगु ज्याखँ पित ब्यूगु खः। पत्रकार सम्मेलनय् आयोगं पीडिततय्गु उजुरी नं आह्वान याःबलय् मुक्कं 3679गू उजुरी वःगुलिं उकी प्रारम्भिक छानबिन यानाः 289गू उजुरी तामेलय् दुगु व 2506गू उजुरीया विस्तृत अनुसन्धान जूगु जानकारी ब्यूगु खः। अथे हे आयोगं ज्याखँ न्ह्याकेगु झ्वलय् कानून अभाव जूगु धासें आःतक नेपालय् व्यक्ति बेपत्ता याइगु ज्यायात अपराधीकरण यायेगु ऐन मदु धकाः धाःगु खः। नेपालया संक्रमणकालीन न्याय व्यवस्थापनया लागि सुझाव तथा स्वक्वःगु अन्तरिम प्रतिवेदन 2075 प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात वंगु चैत्र 24 गते लःल्हानागु धकाः आयोगं जानकारी ब्यूगु खः। 2053 साल फागुन 1 गतेनिसें 2063 साल मंसिर 8 गते तकया 10 दँया सशस्त्र जनयुद्धया क्रमय् जूगु जघन्य घटना छानबिन यायेत लोकेन्द्र मल्लिकया नायःसुइ न्याम्ह दुजःया बेपत्ता यानातःपिं मनूतय्गु छानबिन आयोग 2071 माघ 27 गते गठन जूगु खः। सुरुइ आयोगया ई 2 दँया धकाः धाःगु जूसां नं लिपा हाकनं 2 दँया हे ई तंगु खः। आयोगया कार्यकाल बिहिबाः क्वचाःगु खः। यो जो मान्छे बेपत्ता पारिएको छ, राज्य पक्षबाट अथवा गैर राज्य पक्षबाट छानी छानी घरको मुलीलाई बेपत्ता पारिएको हुनाले मुलीसँग रहेको सम्पत्ति चाहिँ नजिकको हकदारमा अहिलेसम्म पनि रूपान्तरण हुन सकेको अवस्था छैन। नेपाल पशुपक्षी जन्य व्यवसायी संघं 2075 साल फागुन 3 गते तक मेय्त गथे यानाः हःगु खः अथे हे यानाः हये दयेमाःगु माग तःगु दु। सरकारं थःपिनिगु व्यवसायलय् पंगः मचीकूसा आमरण अनसन तक च्वनेगु धकाः संघं ख्याच्वः ब्यूगु दु। बिहिबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः संघं थथे धाःगु खः। ऐन लिसें कानून परिवर्तन याःबलय् सरोकारवाला पक्षलिसेया सहमति जक यायेमाःगु नं संघं धाःगु दु। संघं भारतया पशु चिकित्सकतय्सं जाँच याःगु पशुयात नेपाल सरकारं मान्यता ब्यूगु, सीमाय् दुपिं नेपाली पशु चिकित्सकतय्सं जाँच याःगु पशुतय्त धाःसा मान्यता मब्यूगुलिं नं असन्तुष्टि प्वंकूगु खः। थःपिनिगु जायज माग पूमवंकूसा सरकार विरुद्ध रेस्टुरेन्ट व्यवसायी, होटल व्यवसायी, मेलाया व्यवसायी, तराईया पशु हाटबजार सञ्चालकत, स्थानीय निकाय, प्रदेश सरकार, आम उपभोक्तायात एकताबद्ध यानाः बन्द हडताल लिसें संघर्षय् वनेगु धकाः ख्याच्वः ब्यूगु खः। संघीय कार्यालय प्रमुख आत्माराम पौडेलं माःसा थःपिं पशु सेवा विभाग वा मन्त्रालयया परिसरय् हे आमरण अनसन च्वनेत नं तयार दुगु धयादिल। 2055 सालय् पशु स्वास्थ्य तथा पशु सेवा ऐन लागू याःगु व 2064 सालय् पशु ढुवानी मापदण्ड लागू याःगु, तर ढुवानी मापदण्ड देय्‌या अनुकूल मजूगु वय्‌कःया धापू दु। सरकारं 2075 साल फागुन 4 गतेनिसें भारतीय पशु चिकित्सकतय्‌सं स्वास्थ्य परीक्षण याःगु मेयात मान्यता बीगु व नेपाःया पशु चिकित्सकतय्‌सं याःगु स्वास्थ्य परीक्षणयात मान्यता मबीगु नीति काःगु व सीमाय् क्वारेन्टाइन प्रमाणपत्र जारी यायेत दिकूगु हे थःपिनिगु वर्तमान समस्या जूगु संघं धाःगु दु। कर राजस्व तिर्दै वैधानिक भएबाट आज नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। ख्वपया बिस्का जात्रा बुधबारनिसें न्ह्यात। बिहिबाः भैलद्यःया रथयात इनाच्वं सालाः गाःहेति थ्यंकल। तोखाय् बिस्का नखःया तयारी पूरा व बिना सम्झौता बेलायत ईयूपाखें पिहां वनीबलय् ब्वलने फुगु अस्तव्यस्तताया स्थिति खुलाया लागि चिला वन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। बुधबारनिसें न्ह्याःगु ख्वपया बिस्का जात्राया झ्वलय् बिहिबाः भैलद्यःया रथयात इनाच्वं सालाः गाःहेति थ्यंकूगु दु। बिस्का जात्राया न्हापांगु दिं खुन्हु भैलद्यः व भद्रकालीया जात्राया झ्वलय् रथयात इनाच्वं तक जक साले फुगु खः। उकिं बिहिबाः सुथय् हाकनं द्यःया रथयात इनाच्वं सालाः गाःहेति थ्यंकाः पुजा याःगु खः। बिस्का जात्राया न्हापांगु दिं बुधबाः भैलद्यःयात ख्वपया तौमरि त्वालं साला हःगु खः। भैलद्यः खः सालेगु झ्वलय् ख्वपया द्वलंद्वःम्ह सर्वसाधारणपिनिगु उपस्थिति दुगु खः। बिस्का जात्राया झ्वलय् भैल खःयात निखेरं हे खिपः तयाः सालीगु खः। नेवाःतय्‌गु खः सालाः जात्रा जुइबलय् मेमेथाय् धाःसा छखे जक खिपः तयाः सालीगु खःसा ख्वपय् धाःसा निखें हे खिपः तयाः भैल खः सालीगु चलन दु। निखें हे खिपः तयाः सालीगु जुयाः ख्वपया बिस्का जात्रा छगू ब्यागलं कथंया व अजू चायापुगु जात्रा जुयाच्वंगु खः। ख्वपया थःने व क्वने धकाः निगू लागा दु। थुगु निगू लागायापिन्सं हे भैल खः सालीगु खःसा भैल खः सालीगु झ्वलय् थःनेयापिन्सं थःने यंकेत स्वइगु खःसा क्वनेयापिन्सं क्वने हे यंकेत स्वइगु खः। थःने क्वने न्ह्याथाय् हे यंकूसां नं थुखुन्हु अन्तिमय् धाःसा भैल खःयात गाःहेति लागाय् हे हयेमाः। जात्राया झ्वलय् ख्वपय् सुरक्षा व्यवस्थायात क्वातुकातःगु दु। आः वइगु वैशाख 1 गतेनिसें वैशाख 4 गते तक हनीगु तोखा बिस्का नखःया तयारी पूवंगु दु। बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः तोखाया बिस्का जात्रा मूल व्यवस्थापन समितिं वैशाख 1 गतेनिसें वैशाख 4 गते तक न्ह्याइगु जात्राया दक्वं तयारी पूवंगु जानकारी ब्यूगु खः। जात्राया बारे प्रचार प्रसार यायेत ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् नवानादिसें तोखा नगरपालिकाया उपप्रमुख ज्ञानमाया डंगोलं ऐतिहासिक तथा सांस्कृतिक महत्वं जाःगु जात्रा तोखा नगरवासीया जक जात्रा मखुसें देय्‌या हे तिसा जूगु स्पष्ट यानादिल। तोखायात चाकुया राजधानीया रूपय् जक मखुसें परम्परांनिसें न्ह्यानाच्वंगु मौलिक जात्रा तोखाया बिस्का जात्रा नेपाःया हे पुलांगु जात्रा कथं कायेमाःगु वय्‌कलं धयादिल। जात्रा व्यवस्थापनया निंतिं मूल समिति व उपसमिति गठन जुइ धुंकूगु तकं जानकारी बियाः वय्‌कलं उगु जात्रा न्ह्याकेत नगरपालिकां बजेटया विनियोजन नं याये धुंकूगु धयादिल। वैभवशाली गर्विलो इतिहास दुगु जात्रा जूसां नं आःयागु पुस्तां थुगु जात्रा म्वाकेत कुतः मयाःगु धकाः वय्‌कलं कुंखिनादिल। वय्‌कलं तोखां न्ह्याथे यानासां थःगु मौलिक परम्परा, संस्कार, संस्कृति एवं चलनयात ल्वःमंके मज्यूगु बिचाः तयादिल। हाम्रो नेपालमा एउटै मात्र नगरपालिका हो, गणेश र कुमारी दुईटै जीवित गणेश र कुमारी रहेको एउटा टोखा हो। त्यो टोखा एउटा चाहिँ ऐतिहासिक नामबाटै टोखा नगरपालिका बनेको हो। सञ्चार माध्यम व वलिसे स्वापू दुगु प्रविधिया प्रवर्धन लिसें अवलोकनया लागि येँया तिंख्यलय् निक्वःगु प्रिन्टिङ, फोटोग्राफी लिसें मिडिया टेक्नोलोजी एक्सपो बिहिबाःनिसें न्ह्याःगु दु। नेपाल फोटो पत्रकार महासंघ व नेपाल मुद्रण उद्योग महासंघया ग्वसालय् न्ह्याःगु थुगु एक्सपो स्वन्हु तक न्ह्याइ। नेपालय् दुगु सञ्चार माध्यम व उकिलिसे सम्बन्धित प्रविधितय्त प्रदर्शनीया माध्यमं छगू हे थासय् स्वये फइगु ग्वसाःखलकं धाःगु दु। एक्सपोया नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया वरिष्ठ नेता झलनाथ खनालं उलेज्या यानादीगु खः। नेता खनालं सञ्चार माध्यम व प्रविधिया ज्ञान कायेत एक्सपो महत्वपूर्ण जुइ धयादिल। एक्सपोलय् भारत, चीन, सिंगापुर लगायत 10गुलिं मल्याक देय्‌या थीथी प्रविधि उत्पादक कम्पनीतय्‌गु ब्वति दुगु खः। एक्सपोलय् औद्योगिक printer, commercial printer, printing press, offset press, flex print लगायतया ज्वलंत तयातःगु दु। धार्मिक, पर्यटकीय व ऐतिहासिक महत्व दुगु चन्द्रागिरी शुक्रबारनिसें वैशाख 7 गते तक चन्द्रागिरी महोत्सव जुइगु जूगु दु। चन्द्रागिरी नगरपालिकाया मुख्य आयोजना देवदर्शन मिडिया प्रालिया ग्वसालय् व प्रदेश नम्बर 3 सरकार जिल्ला विकास समन्वय समिति येँया सह आयोजनाय् उगु महोत्सव जुइगु ग्वसाःखलकं धाःगु दु। चन्द्रागिरीया सर्वाङ्गीण विकास व जगेर्ना यायेनु, कला, संस्कृति व प्राकृतिक सौन्दर्यतां चन्द्रागिरीया पहिचान थकायेनु धइगु मूल नारा नाप निक्वःखुसि उगु महोत्सव जुइत्यंगु खः। महोत्सव चन्द्रागिरी नगरपालिका 12 गुर्जुधाराय् जुइ। पर्यटकीय स्थल चन्द्रागिरीयात स्थानीय कला, संस्कृति, प्राकृतिक स्रोत व साधन, सांस्कृतिक सम्पदा, पहिचान, चन्द्रागिरीया ऐतिहासिक विषयवस्तु, उत्पादन लिसें मेमेगु विषययात मूर्त रूपय् पहिचान व अप्वः म्हसीकेगु आजु तयाः यायेत्यनागु धकाः चन्द्रागिरी नगरपालिकाया प्रवक्ता हरिभक्त महर्जनं धयादिल। गुन्हु तक जुइगु महोत्सवय् स्थानीय कृषि उपज, घरेलु हस्तकला, साना उद्योग, अटो इन्जिन, अटोमोबाइल, स्थानीय कला संस्कृति, स्थानीय सिंज्या, स्थानीय नसा ज्वलं, सूचना प्रविधि, स्वास्थ्य, शिक्षा, स्वरोजगार फारम संकलन लगायतया 100 मल्याक स्टल दइगु ग्वसाःखलकं धाःगु दु। लिपांगु इलय् दहचोक, कालुपाण्डे समाधि स्थल, मातातीर्थ, थानकोट, मच्छेनारायण थेंज्याःगु पर्यटकीय लिसें धार्मिक स्थल दुगु पर्यटकीय स्थलयात प्रदेश सरकारं पर्यटकीय गन्तव्यया रूपय् विकास यानाच्वंगु दु। हरेक क्षेत्रबाट यो समृद्ध बन्दै गएको छ। यो समृद्धलाई अझ व्यवस्थित बनाउनका लागि यो हाम्रो दोस्रो चन्द्रागिरी नगरपालिकाले त्यहाँ रहेका नेपाल मण्डल समाचार दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। युरोपेली नेतात बेलायतयात युरोपेली युनियन EU पाखें पिहां वनेगु ब्रेक्जिटया लागि मेगु खुल्लाया ई तनेत सहमत जूगु दु। थ्व हे वालय् बिना सम्झौता बेलायत पिहां वनीबलय् ब्वलने फुगु अस्तव्यस्तताया स्थिति आःयात चिलावंगु दु। ब्रेक्जिटया न्हू दिंया लागि ब्रसेल्सय् बुधबाः लिबाक हे बहनी तक बैठक च्वंगु खः। बेलायती प्रधानमन्त्री थेरेसा मे जनभावना कथं हे ब्रेक्जिट सम्झौताया लागि ज्या यायेगु व संसदपाखें नं अनुमोदन यायेगु धयादिल। वय्कलं थःगु मुख्य लक्ष्य हे गुलि फु उलि याकनं EU पाखें पिहां वनेगु जूगु नं स्पष्ट यानादिल। EU या मेपिं 27गू दुजः देय्‌या नेतातय्सं धाःसा बेलायतया प्रस्ताव भरपर्दो मजूगु धासें बेलायतयात थप ई बीगु आवश्यक मजूगु जिकिर याःगु खः। तर युरोपेली परिषदया नायः डोनाल्ड टस्कं वइगु अक्टोबर 31 तकया ई बीगु उपयुक्त जुइ धयादीगु खः। ब्रेक्जिटया बारे प्रधानमन्त्री मेनं वंगु नोभेम्बरय् याःगु सहमतियात बेलायती संसदं अस्वीकृत याःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। ताहाकःगु अस्थिरता लिपा देय् आः स्थायित्वया जगय् तीव्र विकासया लँपुं न्ह्याः वंगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया दाबी। न्यागू विकास क्षेत्र अन्तर्गत दुगु क्षेत्रीय प्रशासन ज्याकूत खारेज। कानूनया अभावय् थःपिन्सं ज्या याये मफुगु बेपत्ता यानातःपिं मनूतय्गु छानबिन आयोगया धापू। ख्वपया बिस्का जात्रा बुधबारनिसें न्ह्यात। बिहिबाः भैलद्यःया रथयात इनाच्वं सालाः गाःहिति थ्यंकल। टोखाय् बिस्का नखःया तयारी पूरा। व बिना सम्झौता बेलायत EU पाखें पिहां वनीबलय् ब्वलने फुगु अस्तव्यस्तताया स्थिति खुलाया लागि चिलावन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।